जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। तो अभी 9 बज गे हवय, है ना? ए दे हमार आदित्य भाई, ए दे सभी भैया मन हवय, चाचा भैया सब झन। हमर चाचा के बारात जाही त तैयारी चलत हे, बैला गाड़ी में जाना हे बारात। ए दे हमर दादा मन बैठे हे। संगवारी हो, सब झन ला बारात म आना हे। त ये देखा संगवारी हो, साढ़ू के बारात जाही, त बैला गाड़ी म हमन निकालबो कहिके सोचे हन, प्लान बनाए हन। अउ एती बर ये दे फुलोवत हे सब झन फुग्गा ला। एती बर सजात हन, पुराना जमाना के जे रहिस हे, तेखर याद में करत हन। अउ मौसमो भी ह खराब हो गे हवय, अउ फुग्गा फुटाइच करत हे। संगवारी हो, मोतीलाल के शादी बर फुग्गा फुलोवत। अउ हमर भाई का, नरेश ना? नरेश। नरेश, यही देख के आजकल हमर अथू काल 12 महीना सकरात। हाँ, तो दुर्गेश, वो मैं रुका हूँ, कह दी सवाय। नहीं, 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 नहीं देखे हैं। सार धन सियान मन बैठे, बैला गाड़ी देख ले, मोतीलाल के सजत हे। अम्मा मन बैठे हे, देखो। चा। तैयार होत हे मोतीलाल के बारात निकले बर। सब झन देखत हे, मौसम भी अच्छा है। और मैं कैमरामैन देखिए कल तक। अरे हो दे आ गया गाड़ी है फॉर्च्यूनर सजे बर मोतीलाल के। तो संगवारी, एती बर तुहर मामा तैयार। जय जोहार संगवारी हो, मैं हूँ तुहर मन के कटप्पा मामा, मैं जात हूँ बारात। तो एती ले थोड़ा अंधियार दिखत होही, तो मैं नहीं दिखत हूँ, एती बर आप देखा। इससे अब बतावा, तब बतावा संगवारी हो, मैं कैसे दिखत हूँ? Black and white. White, black के पैंट, व्हाइट के शर्ट। व्हाइट के शर्ट। ठीक है संगवारी हो। ब्लेजर पहिने का तो ब्लैक कलर के नहीं, नहीं पहिनो, कहाँ से ब्लेजर? पहले पहिन लेता, फिर वीडियो में अपन से मुलाकात करूँ। देखा संगवारी हो, बारात जाए बर फेशियल मेकअप होवत हे, जीतू लगा जाई। बस वो सामने छोटे वाले। हेसो ह बैठा थे, मोरो माँ चुपार देवा कहा थे। अउ मोर मा मोर बाई जी लगाइस हवय। फोन आगे पे रह दे। संगवारी हो, 9 बज गे हे, एती बर मोर खाना पीना बन गे हे। आज नाश्ता पानी नहीं बनाए, खाना पीना बना है। एती बड़ा अउ बूंदी डाल दी हूँ, रायता रखा रिस ना, तेने ला। तो ओकर खट्टा सब्जी बनाए हूँ, एती बर चावल अभी पैरा फोड़े हूँ जस्ट, है ना। अब बन गे, अउ अभी अउ कुछ काम नहीं होय, झाड़ू उड़ू पूरा लगना बाकी हेवय। कपड़ा कोड़हाय, कल बरात गे रिहिस तो मामा मन तक हर सब पहिन पहिन के फेर ले जादा गंदा करथे। अउ मनी प्लांट ले में रख दिए हन, काबर के हवा गर्रा करथे ना, तो एक ठो ग्लास है ना टूट गिस हवय, तो दूसरा ग्लास में भर के फेर एमे रखे हन। एला फेर ओती रखबो, फेर हवा गर्रा करही, फेर ओती लाबो, अइसने करबो हमन ह। तो चलो फिर अब बाद में मिलथन आप मन से। तो संगवारी हो, अभी 9 बज गे हवय, हमन के नाश्ता पानी हो गए, साबूदाना बनाए रहेन, खा लिए। चिंटू बनवाए रहिस, है ना चिंटू? इधर आओगे तो दूर से थोड़ी कोई पता चलेगा। नाश्ता में क्या खाए हो, उसको बता दो भाई। साबूदाना। सोए रहेन ते हमन उठाए चल दे रहिस हवय। वो अपन मामा के ऊपर कूदत रहिस, "उठो, उठो, साबूदाना बनाना है, खाना है," ऐसे कह के। तब बनाए, ओकर बाद खा लिए हन। अउ अब खाना बनाबो थोड़ा देर के बाद, भात अउ भाजी बनाबो, है ना चिंटू? डॉक्टर ने क्या बोला है चिंटू को? भाजी खाना है। प्याज भाजी। और? और कुछ नहीं। लेकिन प्याज भाजी नहीं बने, करमत्ता भाजी बनी। करमत्ता भाजी नहीं, प्याज भाजी। प्याज भाजी तो नहीं है। प्याज भाजी मुझे अच्छा लगता है। तो चलो फिर बाद में मिलते हैं। अगर करमत्ता भाजी बना दो मैं आज के खाने में, मैं नहीं खाऊंगा कुछ भी। मत खा तो उपास रहना, भूखे रहना। साबूदाना को खा लिया तो कहाँ से खाएगा? शाम को मैं क्या बनेगा? चलो फिर बाद में मिलथन आप मन से। एकर यही पूछना रहिथे बस, शाम को क्या बनेगा, सुबह क्या बनेगा? रात को क्या बनेगा? हाँ। दोपहर को क्या बनेगा? हाँ। कभी भी कुछ नहीं बनेगा। तो